नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज की प्रमुख समाचार ले। डिजिटल पंचायत बेलादुला म नेटवर्क के दिक्कत, कामकाज होवत हे प्रभावित। भारत नेट के हाल बुरा हाल, सड़क चौड़ीकरण म कटिस नवा ऑप्टिकल फाइबर केबल। हमर पुलिस हमर संग जन जागरूकता कार्यक्रम के तहत थाना बम्हनीडीह पुलिस द्वारा बम्हनीडीह स्कूल म सामुदायिक पुलिसिंग के आयोजन। मौजूद सबो छात्र छात्रा अउ शिक्षक मन ला साइबर क्राइम अउ ऑनलाइन ठगी ले बचे अउ सोशल मीडिया के सुरक्षित उपयोग के तरीका के बारे म दिन हे बेहतर जानकारी। दारू पी के गाड़ी चलोइया अउ यातायात नियम के उल्लंघन करोइया के विरुद्ध म मोटर वाहन अधिनियम के आने-आने धारा के तहत लगातार कार्रवाई। जी हां, जिला म बाढ़त सड़क दुर्घटना ला दृष्टिगत रखत हुए दुर्घटना म कमी लाए के उद्देश्य ले यातायात पुलिस के ए बड़का कार्रवाई। भाई के हत्या कर फरार आरोपी 5 महीना के बाद ले गिरफ्तार करे म थाना पुलिस ला मिलिस सफलता। आरोपी सुरेश बरेठ, पिता खीकराम बरेठ, उमर 43 साल, रहुइया सिवनी बरम चौक चांपा, जिला जांजगीर चांपा के कब्जा ले एक डंडा बरामद। पीड़िता ला धोखा ले नशीली दवाई के सेवन करा के दैहिक शोषण करोइया मुख्य आरोपी अउ सहयोगी होइस गिरफ्तार। मामला थाना अकलतरा पुलिस के कार्रवाई, जिहां गिरफ्तार कर आरोपी ला जेल भेज दिए गए हे। रंजिश ला लेके टंगिया ले प्राणघातक हमला करोइया आरोपी गिरफ्तार। अकलतरा पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी राकेश कुमार सूर्यवंशी, पिता स्वर्गीय पंचराम सूर्यवंशी, उमर 35 साल, रहुइया मधुआ, थाना अकलतरा, जिला जांजगीर चांपा के कब्जा ले लोहा के टांगी तक बरामद होए हे। सुनसान जगह म महिला ला अकेला पाके छेड़छाड़ करोइया फरार आरोपी गिरफ्तार। मामला थाना शिवरीनारायण पुलिस सहायता केंद्र राहौद पुलिस की कार्रवाई। जिहां आरोपी अनिल कुमार रात्रे, पिता जगत रात्रे, उमर 32 साल, रहुइया कोहका, थाना शिवरीनारायण गिरफ्तार। सक्ती कलेक्टर ला जनदर्शन म मिलिस 30 आवेदन, सबो लोगन मन के अर्जी ला संबंधित अधिकारी मन ला दिन हे निर्देश। राजस्व अधिकारी अउ साप्ताहिक समय सीमा के लीन हे कलेक्टर समीक्षा बैठक। सक्ती जिला म कृषि विभाग के किसान मन ले करिन अपील। आप मन ला बता दें कि व्हाट्सएप ग्रुप के माध्यम ले नवा-नवा तरीका ले ठगे के प्रयास करे जावत हे। कलेक्टर के निर्देश म खाद अउ दवा दुकान के करिन अचानक निरीक्षण। सक्ती ब्लॉक के मेसर्स किसान बीज भंडार म कार्रवाई, जिहां नकली खाद, दवा, बीज के सघन जांच कर नियमानुसार कार्रवाई। महतारी वंदन योजना अब महिला मन सेती बनत हे आर्थिक रूप ले कमजोर। लोगन मन सेती महिला सशक्तिकरण बर वरदान साबित होवत हे। नवा फारम जमा नइ होए ले लोगन मन होवत हे भारी परेशानी। प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के नवा गैस फारम अउ केवाईसी सेती प्रिया लोक सेवा केंद्र मिनी गैस एजेंसी बेलादुला म संपर्क कर सकत हा। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज चैनल म रोज छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।